नुमंज शहर इस्लाम कोट वेझो ॻोठ खाखण हार बजीर खां आजिज़ मुश्ताक अली बजीर जी चूंड कयल शायरी। मूं चाहियो पे त पंहिंजी दिल खे दर्द विसारण सेखारियां, पर तुंहिंजे प्यार जो एहसास हर पल मूंखे छुहींदो रहे थो। पर तुंहिंजे प्यार जो एहसास हर पल मूंखे छुहींदो रहे थो। मां तोखे विसारे नथो सघां जानी, मां तोखे विसारे नथो सघां जानी, छाकाणि त विसारण लाइ भी को बहानो घुर्जे, छाकाणि त विसारण लाइ भी को बहानो घुर्जे। बस मिठी तोखां दूर रहण नथो चाहियां, बस मिठी तोखां दूर रहण नथो चाहियां। हाणे जेका भी हयाती बची आ सा तुंहिंजे नाम करण थो चाहियां, हाणे जेका भी हयाती बची आ सा तुंहिंजे नाम करण थो चाहियां। बिना कुछ बि त न